मन्नाथ श्री जगन्नाथ मद्गुरु श्री जगद्गुरु मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरवे नमः। श्रीमद् भागवत महापुराण नवम स्कंध पंचदश अध्याय। अयर वंशे गाधी जन्म तांक दोहित्र परशुराम कार्तवीर्यकु कले वध पंचदश अध्याय संवाद। श्री शुक उवाच एबे हो शुण नरनाथ सोमर वंशानुचरित पूर्वसी गर्भे विष्णु तेजे जन्मिले पुरुरवा बीर्जे सुंदर पणे नाही सम शुण से षड पुत्र नाम आयु श्रुतायु पुणिरय सत्यायु विजय जय जय श्रुतायु सुत वसुमान एक नाम रय नंदन श्रुतंजय सतायु सुत जय तनय अमित विजय तनय जे भीम भीमर पुत्र जे कांचन तासुत शत्रुजन्मु होए गंडु से गंगा तोड़ी पिए जन्हुर सुत पुरु नाम बड़ाक ताहाक नंदन अजक बड़ाकर सुत कुशता ठारु हेला जात बड़ाक सुत कुश होई से चारि पुत्र को जन्माई पुत्र को सांबुजे प्रथम तनय द्वितीय संतान तृतीय वसु नामे ख्यात कुशना भट्टे चतुर्थ कुशाम्बु सुत गाधी नाम अति सुंदर गुण धाम ताहार कन्या सत्यवती ता कथा शुण हनुपति रुचिक नामे ब्रह्म ऋषि कन्या मागिले ताकू आसी देखिण वृद्ध ता शरीर से गाधी न बरिला वर बोले रुचिक मुख चाही कन्या लभिबु जेबे तुई होइबु मोर कन्या वर तु एबे मोर बोल कर सहस्र अश्व मते दिय चंद्रर प्राय 4 देह कर्ण होइब श्याम वर्ण तेबे मु देवी कन्यादान हेमंत राजन वचने रचिक वरुण भुवने मिलिब वरुण को मागिले वरुण सहस्र अश्व देले से अश्व आनी मुनि देले सत्यवती की विवाहेले रचिक पत्नी ऋतु काले विचार करी मुनि मेले पुत्र कामना करिबेनी कामना कले चरु घेनी यज्ञ आरंभे पुत्र अर्थे चरु संचिला वेद मंत्रे सासु भारिजा अर्थे बेनी चरु साधिला महामुनि से चरु देई पत्नी हस्ते रचिक गले स्नान अर्थे जे चरु करिला महात्मा शुण से चरुर महिमा एक क्षत्रिय विप्र एक से चरु विपरीत देख सत्यवतीर मुख चाही माता बोलई भाव बही तो चरु मोर हस्ते दिय मोठारे जेबे अछि स्नेह हेमंत माता मुख शुणी तक्षणे राजार दुलणी आपना चरु माता हस्ते देला से माता प्रिय अर्थे चरु भुंजिले बेनी नारी एबे हो शुण दंडधारी रुचिक स्नान सारी जळे गृहे मिलिले
काले मिलिला सत्यवती संगे प्रचंड तेज तार अंगे निकटे बसी न पारई बोलई पत्नी मुख चाही तू घर कर्म किंपा कलु त्वचरु माता हस्ते देलु प्रचंड होइब तो सुत ताते जे कंपिब जगत भ्राता होइब ब्रह्म मुनि संतोष समदम घेनी ता शुणी सत्यवती भोळे पड़िला स्वामी पाद तले कहे कपड़े देई हस्त प्रचंड नहु मोर सुत रुचिक पत्नीर वचने भविष्य सुमरिले मने बोइले सुत तो सुतर हेउ क्षत्रिय महाघोर एमंत रुचिक वचने पुत्र जन्मिला विप्रवर्णे ताहार जमदग्नि नाम तेजे विराजे अग्निशम पुत्र प्रसवी सत्यवती भजिला नदींकर गति से नदी रूपे बही गला कौशिकी नाम पुण्य जला रेणुका रेणुर दुहिता पुण्य पवित्र शुद्ध चिता अति सुंदरी सुकुमारी से कन्या जमदग्नि बरी ता गर्भे जमदग्नि बीजे पुत्रे जन्मिले विष्णु तेजे वसुमान आदि पुत्र तुले परशुराम पूजिले से वासुदेव अंशेक हय हय राजा कुलांतक परशु दक्ष करे धरी कोपे बुलई वसुंधरी जे दुष्ट क्षत्रिय राजन ब्राह्मणे न करन्ति मान्य क्षत्रिय गर्भे मत भ्रमे आवृत होई रजतमे त्रिसप्त बार से भ्रमिला धरणी क्षत्रिहीन कला राजा परीक्षित उवाच भोमुनि कहमग्रते दुष्ट क्षत्रिय ए जगते क्षत्रिय हई हय वंश किबा विष्णुरे कले दोष जे दोषे करे शस्त्र धरी निक्षत्र कले वसुंधरी श्री शुक उवाच कहन्ति शुक मुनिवर शुण हे उत्तरा कुमार नामे अर्जुन वीर अंशे जन्मिला हई हय वंशे दत्त जे नारायण अंश तापादे होइला विश्वास अनेक आराधना कला से ताकू तो से वर देला तपे सहस्र भुज धरी तेज सामर्थ्य जस सिरी अणिमा आदि अष्ट सिद्धि लभिला अनेक समृद्धि भ्रमई एतिनि भुवने प्रचंड जेसने पवने दिनेक स्त्री गण संगे दिग विजय कला रंगे कामिनी संगे रस भोळे रमिला रे नदी जळे बई जयंती माला गळे नारींक संगे जळे खेळे जल स्तंभिला क्रीडा काळे नदी बांधिला भुज बळे भुज उपरे भुज देला नदी जलକୁ बंदी कला नदी बहिला प्रतिस्रोते बाम दक्षिणे ग्राम जेते पर्वत आदि घोर वन स्थल गभीर देवस्थान प्रलय प्राय जलपुरे कामिनी गणे क्रीडा करे एहि समये दशानन दिग विजय करी मन माहिष्मतिपुर समीपे शिबिर नेई तहि स्थापे जलरे प्लावित शिबिर
देखी कुपित दश शिर अर्जुन पासे से मिलिला निंदित वाक्य गाली देला ता शुणी सहस्र अर्जुन छेड़े बांधिला दशानन मर्कट प्राय बांधी करी बंधना गारे नहीं भरी अनेक दिन से रखिला अवज्ञा करी छाड़ी देला पुणी अर्जुन एक दिने मृगया अर्थे गला बने अनेक स्वबल जुथे रविर किरणे तृषिते बुलंते गिरिभर बने मिलिला जमदग्नि स्थाने राजा को देखी मुनि जने बसाई सुवर्ण आसने पूजिले नाना उपहारे कल्पित यज्ञ धेनु क्षीरे सर्वसुवर्णमय चाहि जे कामे काम धेनु तुहि अद्भुत देखी नृपमणि संकोचे मने मने गुणी भृत्य पुराई आज्ञा देला ए धेनु नियरे बोइला मुनि की अनादर करी तक्षणे गला दंड धारी से धेनु बसा संगे बांधे पथे चलते धेनु कांदे राजा चलिला निज ग्राम बने जे थिले परशुराम यज्ञ आहुति भंग शुणी गृहे मिलिले भृगुमणि बसा सहिते धेनु नेला पिता को अनादर कला एकथा शुणी कोप भरे तीक्ष्ण परशु धरी करे कबजे आवरी शरीर कांधे कार्मुक तीक्ष्ण सर पछे धाइले कोप मने कुंजर देखी सिंह जेने पछे गोड़ांती परशुराम राजा देखिला घोरतम परशु दक्ष करे धरी हरिण चर्म देहे भरी सूर्यर प्राय तेज देहे कपिल जटा मुंडे बहे देखी परशुराम तेज पछे चाहिला नृपराज सैन्य को चाहि आज्ञा देला अनेक शस्त्र प्रहारिला अश्वकुंजर सेना जेते शस्त्र पेशन्ति अप्रमिते गदा खड्ग शक्ति रुष्टि कोपे करन्ति शस्त्रवृष्टि युद्ध करन्ति कोप मने समुद्रे मंदर जेसने परशु कोपरे प्रहारी अर्धनिमिषे सैन्य मारी भुज कंधर उर छिड़ी सर्वे पड़िले भूमि माड़ी रुधिर नदी उच्चे बहे मांस शोणित मेदमये मलेख 17 सहस्र बाहु रहे शेष सैन्य मरणे बही मनु धइला 500 धनु नाराज जोची 500 रहिला ग्रामर अग्रते वृक्षरु पत्र जेने झड़े राम उपरे शस्त्र पड़े देखी ताहार वीर गति बेगे धाइले भृगुपति उठारे सहसे कभुज हेळे छेदिले भृगुराज तीक्ष्ण कोठारे मुंड हाणी भाराऊ श्वासिले धरणी पिता मरण पुत्रे देखी भाजिले समर उपेखी राम संघरी महामन्यु अग्रते करी यज्ञ धेनु आनंद मने यज्ञ बाटे मिलिले पितार निकटे पिता समीपे धेनु देई चरणे गड़ घाली सोई संगते घेनी तिनि प्राते युद्ध करण कथा
जेते कहिले पितार अग्रते ता शुणी पिता तो सचिते बोइले रामर अग्रते भपुत्र शुण एक चिते हे राम राम महाबाहु शुणसु मने तोते कहूँ शुभ शुभ तू न जानी पाप तू कलु राजा हाणी सर्वदेवतानुपदेहे बसंती सूर्य ज्योति प्राय आंभे जे जाति रे ब्राह्मण स्वभावे क्षमाचरण ब्रह्मा जे सर्वदेव गुरु क्षमा पूरित जेने मेरु तेणु बसिला सत्य लोके अशेष लक्ष्मी भुंजे के क्षमा जार हृदय रहे विष्णु बसंती तार देहे एणु जे नृपबध करे दूरी तू केबे न तरे एबे तू तीर्थ सेवा कर तोठारु पाप हेब दूर चित्ते चिंतिबु नारायण अन्यथा नाही परित्राण बोलई विप्र जगन्नाथ नवमे वंशानुचरित परशुरामर कहानी जे नर श्रुति पथे शुणी नरक पथे नाही भ्रांति हेले से संसारु तरंती इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां नवम स्कन्धे परशुरामचरितं नाम पंचदश अध्याय षोडश अध्याय षोडशे कार्तवीर्यसूत जमदग्निको कले हत परशुराम कोप बहि निक्षेत्र करिले कमहि श्रीशुकोवाच एबे हो शुण नरनाथ परशुरामर चरित पिता वचने बने गले अनेक तीर्थे स्नान कले पुणी से बरसक अन्ते गृहे मिलिले शुद्ध चिते पिता चरणे नमस्कार करि रहिले निज पुर एबे हो शुण नृपमणि रेणुका गले निराणी गंगार निकटे मिलिले से जले गंधर्वे देखिले इंद्र कुमार चित्ररथ संगते घेनी नारी जुथ अप्सरा गण घेनी जले क्रीड़ा से करे कुतूहले दंडे रहिले ताहा देखी जल आनिबा से उपेखी होमर बेळ न सुमरी गंधर्वे अल्प स्नेह करी पुणी क्षण के ज्ञान पाई तक्षणे जल कुंभ नेई स्वामी की शंका मने कले तक्षणे मंदिरे मिलिले जल कलश यज्ञ घरे थोइले मुनिक गोचरे अंजलि करिबेनि करे रेणुका रहे यज्ञ घरे रेणुका मुख चाहि मुनि प्रचंड कोपे जमदग्नि जानिले गंधर्वर मेले मन कल्पिला गंगा जले पुत्रंकु कोप मुखे आई बोइले शिर छेद नेई गंधर्व देखी एहा मन कटिला ताहार संगम स्वभावे दुष्टा नारी एही एहार बदन न चाहि से पुत्रे मातृ स्नेह कले मातार शिर न छेदिले अधिक कोप भर होई बोले परशुरामे चाहि माता सहिते तिनि भाई कुठारे शिर छेद नेई से राम पिता गुण जाने तप समाधि परिमाणे
ଦକ୍ଷିଣେ ପ୍ରହାରୀ କୁଠାର, ଛେଦିଲେ ମାତା ଭ୍ରାତା ଶିର। ଦେଖିଣ ମୁନି ତୋଷ ହୋଇ, ପରଶୁରାମ ମୁଖ ଚାହିଁ। ବୋଇଲେ ବର ଦେବି ତୋତେ, ଯେ ବାଞ୍ଛା କଳ୍ପତର ଚିତେ। ଦକ୍ଷିଣେ ପିତା ପାଦେ ପଡ଼ି, ରାମ ବୋଲନ୍ତି କର ଯୋଡ଼ି। ଭୋତା ତ ବର ଦେବ ଯେବେ, ଏ ସର୍ବେ ଜୀବନ ପାଇବେ। ଶିର ଲାଗିବ ଯେଝା କନ୍ଧ, ମନେ ନଥିବ ତାଙ୍କ ବଧ। ଅସ୍ତୁ ବୋଇଲେ ତପୋଧନ, ସେ ସର୍ବେ ପାଇଲେ ଜୀବନ। ନିଦ୍ରିତ ଜନ ନିଦ୍ରା ଅନ୍ତେ, ଶରୀର ସମ୍ଭାଳେ ଯେ ମନ୍ତେ। ପିତାର ତପୋବଳ ଜାଣି, ମାତା ଭ୍ରାତାଙ୍କ ମୁଣ୍ଡ ହାଣି। ଏମନ୍ତେ କରି ଘୋର କର୍ମ, ରାମ ରଖିଲେ ନିଜ ଧର୍ମ। ରାମର ଅଙ୍ଗ ସଙ୍ଗ ତୁଲେ, ମରଣୁ ସମସ୍ତେ ବଞ୍ଚିଲେ। ଭାଇଙ୍କି ଘେନି ଏକ ଦିନେ, ରାମ ଯେ ଗଲେ ତପୋବନେ। ତପ ଆରମ୍ଭି ଯୋଗ ଧ୍ୟାନେ, ନିଶ୍ଚଳେ ବସିଲେ ଆସନେ। ତାହାଙ୍କ ଧ୍ୟାନ ଦେଖିବନେ, ପଶୁ ପତଙ୍ଗ କୀଟମାନେ। ଭୟେଶ ବଦନ କରନ୍ତି, ଏବେ ହୋ ଶୁଣ ନରପତି। ସହସ୍ରାର୍ଜୁନର କୁମରେ, ପିତାର ମରଣର କାଳେ। ଭାଜି ଯେ ଥିଲେ ଭୟ ଚିତେ, ସେ ପୁଣି ମିଳିଲେ ଏକାନ୍ତେ। ମନେ ସୁମରି ଯମଦଗ୍ନି, ସଙ୍ଗେ ଅନେକ ବଳ ଘେନି। ଛିଦ୍ର ଉଣ୍ଡିଣ ସେବେ ଭାରେ, ରାତ୍ରେ ମିଳିଲେ ଅନ୍ଧକାରେ। ହୃଦେ ସୁମରି ଘୋରତମ, ରୁନ୍ଧିଲେ ମୁନିଙ୍କ ଆଶ୍ରମ। ମୁନି ଯେ ଥିଲେ ଯଜ୍ଞଶାଳେ, ବିଷ୍ଣୁ ଚରଣ ପୂଜା କାଳେ। ବୈରୀ ସାଧିବାର ରୋଷେ, ବନ୍ଧନ କଲେ ଦୃଢ଼ ପାଶେ। ରେଣୁକା ରଖ ରଖ ବୋଲେ, ପଡ଼ିଲା ତାଙ୍କ ପାଦ ତଳେ। ରେଣୁକା ବଚନ ନ ଶୁଣି, ତୀକ୍ଷ୍ଣ ଖଡ଼୍ଗେ ମୁଣ୍ଡ ହାଣି। ଦକ୍ଷିଣେ ଗଲେ ନିଜ ପୁରୀ, ଧନ ସମ୍ପଦ ଜୁର କରି। ରେଣୁକା ଦୁଃଖ ଶୋକ ଭରେ, ରୋଦନ କଲା ଉଚ୍ଚ ସ୍ୱରେ। ଶିର ହୃଦଏ କର ତାଡ଼ି, କାନ୍ଦଇ ଭୂମି ଗତେ ପଡ଼ି। ଉଚ୍ଚେଡ଼ା କଇ ରାମ ରାମ, ଭୋପୁତ୍ର ଆସ ତୁ ଆଶ୍ରମ। ସଙ୍ଗତେ ଘେନି ତିନି ଭାଇ, ଭୋପୁତ୍ର ବେଗେ ଆସ ଧାଇଁ। ମାତାର ଦନ ବାୟୁ ବଳେ, ଶୁଭିଲା ରାମ କର୍ଣ୍ଣ ମୂଳେ। ହେ ରାମ ରାମ ବାଣୀ ଶୁଣି, ସମାଧି ତେଜି ବୀରମଣି। ଭାଇଙ୍କ ସଙ୍ଗେ ବେଗେ ଧାଇଁ, ମିଳିଲେ ନିଜାଶ୍ରମେ ଯାଇ। ଯଜ୍ଞ ଭୁବନେ ଚାରି ଭ୍ରାତ, ଦେଖିଲେ ଯମଦଗ୍ନି ହତ। ପିତାଙ୍କ ଶିରଚ୍ଛେଦ ଦେଖି, ଭାଇଙ୍କ ତୁଲେ ରାମ ଦୁଃଖୀ। ବିମୋହ ଶୋକ ଗୁରୁତରେ, ରୋଦନ କଲେ ଉଚ୍ଚ ସ୍ୱରେ। ଭୋତା ତ ସାଧୁ ତୁ ଧାର୍ମିକ, ସୁଜ୍ଞାନୀ ପଣ୍ଡିତ ବିବେକ। ଆମ୍ଭଙ୍କୁ ଅରକ୍ଷିତ କରି, ନିଶ୍ଚିନ୍ତେ ଗଲ ସ୍ୱର୍ଗପୁରୀ। ପିତାର ଶିର ନ ଦେଖିଲେ, ଭାଇଙ୍କି ରାଇ ଆଜ୍ଞା ଦେଲେ। ତୁମ୍ଭେ ହୋ ପ୍ରେତ କାର୍ଯ୍ୟ କର, ଏମନ୍ତ କହି ବୀରବର। ପରଶୁ ଧରି ଦକ୍ଷ କରେ, ଦୁଃସହ କୋପ ଗୁରୁତରେ। ସଂକଳ୍ପ କଲେ ଜଳ ଘେନି, ନିକ୍ଷତ୍ର କରିବି ମେଦିନୀ। କ୍ଷତ୍ରିୟ ଅନ୍ତ କରିବାରେ, ପଥେ ଧାଇଁଲେ କୋପ ଭରେ। ମିଳିଲେ ମାହିଷ୍ମତିପୁରେ, ଦେଖନ୍ତି ଶୂନ୍ୟ ପଥେ ସୁରେ। ଅର୍ଜୁନ ବଂଶ ହାଣି କରି, ସଂଗ୍ରାମେ ମୁଣ୍ଡ ରୁଣ୍ଡ କରି। ପର୍ବତ ପ୍ରାୟ ମୁଣ୍ଡ ରାଶି,
ଗ୍ରାମେ ସ୍ଥାପିଲେ ଭୃଗୁ ବଂଶୀ। କ୍ଷତ୍ରିୟ ମରଣରୁ ଧୀରେ ନଦୀ ବଢ଼ିଲା ଭୟଙ୍କରେ। ପିତୃତର୍ପଣ କରି ବିଧି ନଦୀରେ ସେଉ ବନ୍ଧ ବାନ୍ଧି। ସ୍ଥାପିଣ କୁରୁକ୍ଷେତ୍ର ଦେଶେ ପୁଣି ଧାଇଁଲେ ମହାରୋଷେ। ତ୍ରିସପ୍ତ ବାରମୟୀ ଭ୍ରମି କୋପେ ନୋହିଲେ ପଥ ଶ୍ରମୀ। କ୍ଷତ୍ରିୟ ଗଣ ଧରି ଆଣି କୁଠାର ଧାରେ ଶିର ହାଣି। ରୁଧିରେ ନବକୁଣ୍ଡ କଲେ ପିତାଙ୍କୁ ତର୍ପଣେ ତୋଷିଲେ। ସେ କୁରୁକ୍ଷେତ୍ରେ ଯଜ୍ଞ କରି ବିପ୍ରଙ୍କୁ ଚାରିବେ ତୁବରି। ଦକ୍ଷିଣା ଦେଲେ ବିପ୍ର ହସ୍ତେ ଶୁଣ ରାଜନ କହୁ ତୋତେ। ଶ୍ରୀକରେ ଘେନି ଜଳକୁଶ ହୋତାଙ୍କୁ ଦେଲେ ପୂର୍ବ ଦେଶ। ଦକ୍ଷିଣ ବ୍ରହ୍ମା ହସ୍ତେ ଦେଲେ ପଶ୍ଚିମ ଧୈର୍ଯ୍ୟ ବରିଲେ। ଉତ୍ତର ଉଦ୍ଗାତା ହସ୍ତେ ପ୍ରଦାନ କଲେ ସେ ପ୍ରଶସ୍ତେ। ବେଦ ଉଚାରି ଚାରି କୋଣେ ଦେଲେ ସେ ଅନ୍ୟ ଯେ ବ୍ରାହ୍ମଣେ। ମଧ୍ୟକୁ କୁରୁକ୍ଷେତ୍ର ତୁଲେ କଶ୍ୟପ ହସ୍ତେ ରାମ ଦେଲେ। ଏ ଆର୍ଯ୍ୟାବର୍ତ୍ତ ପୁଣ୍ୟ ଭୂମି ଉପଦେଷ୍ଟାଙ୍କୁ ଦେଲେ ସ୍ୱାମୀ। ସଭାପତିଙ୍କି କରି ତୋଷ ଅପରେ ଦେଇ ଅବଶେଷ। ତାପରେ ସରସ୍ୱତୀ କୂଳେ ଯଜ୍ଞାବବୃତ ସ୍ନାନ କଲେ। ସେ ବ୍ରହ୍ମ ନଦୀ ଜଳେ ପଶି ରବିର ତେଜ ପ୍ରାୟ ଦିଶି। ସେ ଯଜ୍ଞ ପୂର୍ଣ୍ଣେ ଯମଦଗ୍ନି ଜ୍ଞାନ ଲକ୍ଷଣ ଦେହ ଘେନି। ସପ୍ତ ଋଷିଙ୍କ ମଧ୍ୟେ ଧାମ ସ୍ଥାପିଲେ ତାଙ୍କୁ ପରଶୁରାମ। ସେ ରାମ କମଳ ଲୋଚନ ସ୍ୱଭାବେ ଭୃଗୁର ନନ୍ଦନ। ଭବିଷ୍ୟ ମନନ୍ତର କାଳେ ବ୍ରହ୍ମ ବିସ୍ତାରେ ଯୋଗ ବଳେ। ସିଦ୍ଧ ଗନ୍ଧର୍ବେ ସ୍ତୁତି କଲେ ମହେନ୍ଦ୍ର ପର୍ବତେ ରହିଲେ। ଏମନ୍ତେ ଭୃଗୁ ବଂଶେ ହରି ନର ଶରୀରେ ଅବତରି। ଦୁଷ୍ଟ କ୍ଷତ୍ରିୟ ନାଶ କରି ହେଳେ ଧରଣୀ ଭାରା ହରି। ଗାଧିର ପୁତ୍ର ହୋଇ ଜନ୍ମ ସଂସାରେ କଲେ ଯେତେ କର୍ମ। କ୍ଷତ୍ରିୟ କର୍ମ ଏ ଶୟଳେ ତେଜିଲେ ତପସ୍ୟାର ବଳେ। ବ୍ରହ୍ମ ବର୍ଚସେ ଶ୍ରଦ୍ଧା କଲେ ବିଶ୍ୱାମିତ୍ର ସେ ବୋଲାଇଲେ। ବିଶ୍ୱାମିତ୍ରର ସପ୍ତ ପୁତ୍ର ସେହୁ ଜନ୍ମିଲେ ସପ୍ତ ଗୋତ୍ର। ସେ ଗୋତ୍ରେ ମଧୁ ଛନ୍ଦାଦି ସର୍ବେ ଜନ୍ମିଲେ ବେଦବାଦୀ। ଶୁନ ସେ ଫକୁ ପୁତ୍ର କରି ଭାର୍ଗବ ବଂଶୁ ତାକୁ ବରି। ନିଜ ସୁତଙ୍କୁ ରାଇ ଧୀରେ କହିଲେ ନିଗମ ବ୍ୟବହାରେ। ଏହାକୁ ଜ୍ୟେଷ୍ଠ ବୋଲି ମଣ ଏ ତୁମ୍ଭ ଗୋତ୍ରର ବର୍ଦ୍ଧନ। ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ରର ଯଜ୍ଞ କାଳେ ପିତା ବିକ୍ରୟ କଲା ବେଳେ। ରୋହିତ ପଶୁ ଅର୍ଥେ ନେଲା ଏହାର ମାଂସେ ଯଜ୍ଞ କଲା। ଏହାକୁ ଦେବେ ଦୋଷ ହୋଇ ତକ୍ଷଣେ ମରଣୁ ଜିଆଇ। ଥୋଇଲେ ମୋ ପୁତ୍ରଙ୍କ ମେଳେ ଦେବରାତ ତା ନାମ ଦେଲେ। ବିଶ୍ୱାମିତ୍ରଙ୍କ ସତ ସୁତେ ଜ୍ୟେଷ୍ଠ ଯେ ଥିଲେ ପଞ୍ଚାଶତେ। ବୋଇଲେ ନୋହେ ଉଚିତ ଏ ଜ୍ୟେଷ୍ଠ ହୋଇବ କେମନ୍ତ। ପିତା ତାହାଙ୍କୁ ଦେଲେ ଶାପ ମ୍ଲେଚ୍ଛ ହୁଅରେ ତୁମ୍ଭେ ପାପ। ଆର 50 ପୁତ୍ର ସାନ ତାହାକୁ କଲେ ଜ୍ୟେଷ୍ଠ ମାନ୍ୟ। ସନ୍ତୋଷେ ବୋଲେ ବିଶ୍ୱାମିତ୍ର ସକଳେ ହୁଅ ପୁତ୍ରବନ୍ତ। ଏ ଶୁନ ସେ ଫଟେ ବୀର ସର୍ବେ ଏହାକୁ ଅନୁସର। ଶୁଣ ହୋ ରାଜା ପରୀକ୍ଷିତ ଆବର ବିଶ୍ୱାମିତ୍ର ପୁତ୍ର। ଅଷ୍ଟକ ଜୟ ଯେ ହାରିତ କର୍କୃତୁମ ତାଦି ଥିଲେ ସୁତ। ଏ ରୂପେ କୌଶିକ ଗୋତ୍ର ଦୁଇ ଭାଗରେ ହେଲା ଖ୍ୟାତ। କୌଶିକ ଗୋତ୍ରର ପ୍ରବର
ଶପଥ ପ୍ରକାର ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ନବମେ ବଂଶାନୁଚରିତ ମୃଗୁର ବଂଶେ ହୋଇ ଜନ୍ମ ସେ ହରି କଲେ ଯେତେ କର୍ମ ଶୁଣନ୍ତେ ସର୍ବ ପାପ ହରେ ଅଶେଷ ପାପ ବନ୍ଧୁ ତରେ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ନବମ ସ୍କନ୍ଧେ ପରଶୁରାମ ଚରିତଂ ନାମ ଷୋଡ଼ଶୋऽଧ୍ୟାୟ।